हमने दओ थापड़, चल भीतर, चल। लड़े हो। चल ते भीतर, चल, चल। भाई हाँ, काऊ छाती पे। नाटक कह दो, ऐसे कह दो। अच्छो लगा जो रिश्तेदारन के सामने तमाशो? जा, मोए भज्जा के सामने कह, जे सुनाओ जे भज्जा। अच्छो लग रहा सो। भीतर, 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 चलो भीतर। कब बुलाओ तुम्हें यार? चल भज्जा अपन, चलो। आजा, हम रोटी बना दे रहे। चलो। चाय भी भाई को है कि कितनी रोटी चढ़ने, कितनी नहीं चढ़नी है। अरे ढंग से बोलेंगे आई, तो ही खुद आदतें खराब हैं, चका चका लग जाता है। वो ये आदतें खराब। जानी क्या कहूँ खा लो, कहूँ चल लो, जो यही तो आ रहा। काम का हमने आओ। ठीक है बेटा, का ये काम, ठीक है? हाँ। आओ, जाओ तो। मोई मोई जी के लाने धरो बिल्कुल पूरो काम। ए खेत को मैं करो, घर को मैं करो, पूरो काम मोई करने आउत। ये हल्की को कोनो आसरो नहीं है कि कोनो आसरो होवे। जो नहीं लगो अपने मन से शर्म के जब प्याज खुदे रही तो उठाई ले आवो तैसे। हाँ, तैसे उठावे लो, नहीं आऊँ, नहीं आई, डंक नहीं हाँ। का कहत रहत घर में, का नहीं कहत रहत। हल्की हाँ, जो ही लागे घर में ब्याह है तो तना का वाले बे काम। का हल्की? नहीं सुनात का जो तो वाला जी तनक। हाँ। जो तो वाले आज। का होगा? जो तो वाला जी तनक। कीसे धरवाई थी मुड़ी पे जा? कीसे धरवाई थी? मैंने धरी थी। हाँ, सो अकेली उतार लूँ। आओ तो वहाँ तो ले मुँह पे उतारने की गिर जा पूरी। तो मुँह पे कौन सी उतरी जा रही? तो तना पकड़ नहीं पा रही क्या? ओ गिर जे फिर? सो फिर देख, ऐसे ना तो पकवा रहा के तो पकड़ ले। पकड़ तनक। गिराना का जे। हम पहले किस जा रहे थे कि हमसे गिर जे? ते तो कहते हो जो कुलच्छन जोनिया के जैसे ना उठवा भी आई है ना कछु नहीं तो आवे कैसे ओई में गिरा दा है। अब मैं तो धूप में का करती खेत पे? तो ब्याह काहे के लाने का आते हैं जो बताते राजगद्दी लगी का? तो ब्याह को नहीं के लाने करवा तो कि हमें तो आके पूरा काम बटोर है। तो जो नहीं लगा ते घर में ब्याह है तो इतना काम का वाले वे, हैं? जब मैं उते से खुदे लिया, इनमें से छांट ले, जौन बे हल्की हल्की सी हुई सो अलग धर दज्जे, जौन बड़ी हुई सो भी अलग धर देगी, ठीक है? उमें सबरी तो हल्की धरी है, उमें से का छांटने? जे हैं हल्की हैं, जे हैं बड़ी, से एक हट्टी अलग अलग छांट ले। देखो दीदी, जो तमई से हुज्जे सो तमई कर लो, ठीक है? हमारे बस की नहीं है ना, हम पे होने या। तो ये बस की का है? हाँ, बस की तो बस खावो और सोवो है। जे ही है बस। अब का करबे, अब हमने सुबह से पता है पूरे हाथ झाड़ू लगा मारी है। तो झाड़ू भाई लगा दई, जो बता दे, सुबह से मैं कह गई थी, कितने तो झाड़ू, ये तो बाने पूरा मैं झागे गई थी खेत पे। भीतर कमरा कहाँ झाड़ू हतो तो, भीतर कमरा नहीं झाड़ू मैंने। ससुआ रही थी महारानी तुम्हें, ठीक है, वो तो भीतर ना हम अभी। सो अब हम का करते, सो हमने झाड़ू तो है ना, काम तो हमने करू है ना। जो भीतर धर दे, ठीक है। मैं मुँह पे अकेली धर जेबा भीतर। मैं उत्ते दूर से लाद के ले आई, सो मैं नहीं ले आई, जो बता अकेली। हमें काका ने जिया धरने होवे सो धरवे, हमारे बस की नहीं है। देखते इसे इतना काम के लाने कैसे कैसे चली गई जा। रुक जा, इनकी यह लाडली बहू है, इनसे जाके कह रही बस, इन पे ऐसी देखन गए थी जे बिना आँखन की। जाते इनसे कह भी खिलाने। का बड़े? इत्ते का कर रहे बैठो? अरे का भैंस नहीं देखे? इत्ते दूर हो। हैं। ये ठीक है, ये नहीं कछु पत्ता लगे। ले नहीं जाओ का है? ये काल के सूखे। लेकिन वही आ रही के यार। ये क्या सूखे है? पिसाई होवे जाने थी। कावल धर दे, अब क्या चक्की पे लदुआ ने अपन। लदुआ तो देखने आओ कि नहीं? का देखने आओ? उनके मतलब पिसाई बे थैल के हलावे नहीं चाहने हो जाने। कि बे सब कह दे थे, बे कह के पैसा देने, बे थैल के ही ना हला पे। और ना मुझे झाड़ दो फिर। कैसा झाड़ दो? ऐसा बहुत। तो लेके जाओ, तो लेके आए। और बहुत हो जा कहीं। अब इतना कछु न्योते में होते रह गए थे। सोते हैं जो तो गाँव के हम लगा दें। और रिश्तेदारी को तुम देख ले। अब रिश्तेदारी में लपाट तो लगाते ही वहाँ जाके। तो लपाटा हम कौन लोग के बने? लोग के नहीं तो मुँह बांध के चलो जाइए। तो मुँह नहीं बनात मुँह। बनत तो हमको खुजान तो लगत। मुँह बांधत सो। जितना खुजा होते हैं ना बांध लियो, बाकी जिंगा बांध लियो। कितने बाकी हैं? जितना नहीं खुजा सो। सबे में खुजाऊ तो। दवाई का वो खाज है मुँह में। अकेले मुँह में होत खाज का है, सबे सही में होत होत। फैले अब, हाँ, हाँ। हाँ, फैले, तुम तो चाहती है ना हो सो क्यों नारियल बोल दे के सबे में हो जाए। नारियल मारियल की में कहाँ से बात आ गई? लगाया नहीं होते कितने, कछु तो है नहीं मुँह में। तो फिर ते घर को देख ले सब, ठीक है? घर को हम जो न्योते देखे ले पूरे। ओ घर को कौन काम नहीं है? तो तुम दिन भर न्योते दे दिन डूबे घर आओ। तो दिन में जितने काम बने वो तो कर ले कि नहीं? अच्छा, न्योते लगा का कहें? वहाँ पे लगा है को काम करने। अच्छा, अगल बगल के गाँव उनके लगाउने बे? बे लगने बे तो वही उनके वही ना लगने, अब ऐसे नहीं लगने बे। आओ। तो साई माई देवे जाने, अब दो चार जन खां, बाजेबान खां देने साई, घोड़ा बाज खां देने। हाँ, वो देवे जे सो। इन्हें तो देने, हाँ। यो नहीं है काम, जो पहले ही से कहो जाए जो। मैं नेवते लगाऊं जाए, तो होती दे आज जे। अलग से जे, साई और साओ देवे। अरे तो घोड़ा बाज दूसरे गाँव को है। हाँ, वो कई गाँव में को नेवते नहीं लगने। भैंसा खेत में लगत नहीं है नेवते। लगत नहीं। हाँ, तो फिर मैं दे आज जे। चलो जा, जा। अब गाय कौन मोह ना जानो कौन ने की कही। तो भैंस को देखा हम देखें, चलो जा। अभी लेटरिन मेटरिन साफ कर लिए, रिश्तेदार हमने बसावे ना, सब साफ कर ही हुई जाए। भौजी से नहीं कह पाए, वो कह देवे साफ। जी लेटरिन का मुँह साफ करने। आई तो काहे, कौन काऊ की अपनी तो? अपनी यहाँ सो। अच्छा, पानी वानी डाल दिए, वो चलो जा। चलो जा, तब हूँ कर रहा हो। कैसे देखें अबे? अबे हम देखें, अब चलो जा। हम तो देखें अब। का आते हैं? नहीं, नंता एक जने आदमी है, एक दाकी कह दे काम की तो कर ले। का होगा? अरे, उसे कही थी कि घर काम वाम का है, कछु सुबह को कछु काहे नहीं हो। ना, वो हल्की कर रही घर में कोनो काम, सो रही थी बस। किधर? घर में। अच्छा, तना मना सो गई हुई। तनक मना का सुबह से मैं झाड़ू लगा के गई थी, मैं खेत पे प्याज पटावे गई थी। मैं लिया उतरवाई तक नहीं आ। का? प्याज, मैंने कही थी वो तो वाले सो कत्ती मुँह पे नहीं बनाता है। का ट्राली में लाद ले आई थी? सो मूड़ पे तो धाए थी मैं तसला में। अच्छा, अच्छा। काहे लगे बात? कबे काहे लगे? घर में ब्याह जब काम वहाँ करने नहीं है, मैं कालो करूँ काम? समझा नहीं, कह देंगे उसमें। तो कबे कह दे हो? अब भाई आओ सो कह दें कि भाई तो चले जा तो संगे। हाँ, संगे चलो, के भी खिलौने। हाँ, गठ जुआ लेता होती दाया के चलते। तुम तो बस उल्टो ही बता लो, तुम इन्हें चढ़ा ला मूड़ पे बहू, हाँ। हाँ, वो जा का देखिए ते बैठी के चेंथी पे है कहे थे, किते? ते बैठी के, ते बैठी, जो नहीं लगा था कि नाज पानी होने से पूरा काम से कावा लेबे। सब हो जाए। कह दे अब हम कहने या हल्के से कह का नहीं दे रहे, ध्यान से कह दे जो बस, हम कहा जाई तो हम नहीं कर रहे काम, हमारे पट्टे में नहीं लिखो अकेलो, ना हमारी नंद को भी आओ अकेलो, उकी भी नंद आ, सब भी करे काम। अरे तो अब अभी कच्ची उम्र की है, बाबू ने कहो तो कहूँ का हुआ है। हाँ, मैं तो वो जब आई थी से ऐसी हती नहीं। तो जे तो हमारे सोका में तो सुआ मत आई, हाँ। ऐसी, ऐसी आई थी। हाँ, सो मैंने भी जब से आई घर में बिल्कुल हाथ नहीं रोको, काम कहत कहत। वो तेंगे कहत। तेंगे कहत रहता, हाँ, तुम्हारी बताई आ गई थी और मैं आ गई थी काम कहवे खिलाने। तो उन्हें कहो तो हुए बिना कहे होगा। बिना कहे होगा। कह दे जो बस हल्की से हम काज जाए। लाल है से बे कोनो काम कहता, बे बस सुबह होत, से बाएं करे आओ, सो घर में ना, घर में बेरो कहता है ना, बा हल्की है, सो बा काम कहता है। तो एलो रुकबे का घर में? अरे तो तना काम तो करनी आओ ते। काहे तो तू अब भैंसे ले, तुझे का भैंसे चरा रही थे? हाँ, भैंसे चरा लो बस। यही तो है कि सुबह से कड़ी से भैंसे आ गए चरावे के लाने, घर पूरा मैं देखूं। ते का अलग से देखे, तेरे लगी चका चका काहे भी? किसी चका चका काहे भी खिलाने? तेरी कभी आओ सो समझा दे, काहे काम भी तो सब कहें। चली जा। ये मुँह में ठूंक दिए जो इतना बड़ा मुँह होगा, ये कहाँ ठूंसे मुँह में? मुँह नहीं चलाएंगे हमारा, ठीक है ना? आ, कही आ। आ! कछु तो हैंगे मुँह में, अच्छा मुँह में फूल बने, मुँह में ठूंसे। हाँ, वो सब कछु ठूंसे। स्वभाव है तो ऐसा नहीं। हाँ, वो स्वभाव है। लड़ना। हाँ। हाँ, चली जा तो। कह दे जो ध्यान से, ठीक है ना? और तुम तो का कर रहे बैठे अब? भैंसे देखे थी हम आउट भी। और किहाँ पे सब जानो पिसी धई बा? सब कुछ वही है। कह दई तुमने? हाँ। हाँ, तो पैसे जावे। ठीक है? ना तो तैं चली जा, ट्रैक्टर पर लाद ले, चली जा। हाँ, मैं ही कर रही सब कछु। तुम दो जने बैठ जाओ, तुम बैठ जाओ, तुम भज्जा बैठो जाओ, तो बहू बैठी जा, सब पूजा कहें दी, दो जने थापे दे रही हो तई। तो थपेरा जो तीन ही जना, मैं पूरा काम कहें ले रही। थाप बे हमें बाबा, हम का ही सोचे थाप रही। हाँ, तो सब मुइया करने ना पूरा काम। तो तुम उनको का होत है? सब होत। सब होत है। बैठी रहे तई। यो, यो, ना। आ, आ, आ। अन्ना समझे, लाल धुतिया पहले फिर तो बहुत खतरनाक लाए थे क्या? यो, यो, आ। ले आओ रे, पानी वानी तो ले आओ। का प्याज है या प्याज है का बीज है? हैं? कहाँ टेरवे लगे? पानी तो बहुत ना। अब पानी खुद हाथ से उठा के पी नहीं पा रहे यार। क्या, कैसी प्याज है कड़ी? अब जैसी लगाई हुज्जे वैसी कड़ी, अब मैं ले आई खुद आके। काम काज हो जा, सब तैयारी का है? और हम ही तो करवे लगे हैं। अब खेत से आई तो है ही को लेके, वो भीतर गए, उत्ते में तुम आ गए हो। काम तो करने जानो ही कह रहे हैं, तैयारी सब हो गई मतलब। अब करवे लगे, अब अकेले हैं जो तो बन जाए। का है वो? अब पिसाई करबे थोड़ी हम चले जाएं। अरे तो नो गओ। हओ। भाओ लोटा, भाओ पानी। मैं के मैं नहीं उठा के पी पा रहे हो तुम। तो बस तुम कहाँ इते आ गई, सब फीदा पर रहो, जब पानी नहीं दओ जाओ तो। पर पाए तब तो है, जो काम वो काम, जो चीज बा चीज, सब तो धरो मुड़ी पे। तुम्हें तो कहाँ ना माँ डोलवे से फुर्सत नहीं है। डोल है। कहाँ गए थे काय अबे? भैंसन में। भैंसन में का करत है? भैंसन के संगा संगा फिर जैसे डोलबो कहाऊ। डोलबो नहीं कहा तो का है? भैंसे माँ चरवे रहती है, तुम तो बैठे रहते उनसे 100 कोस दूर छायरे में। जब पानी भरबे जे सो हम का कहते हैं, डोल है ये। हम पानी भरवे जात, मुड़ी पे ले आउत भी तो हैं। मोय दे दो तनक सो पानी। तो काय चाहेगा, मैं भैंस मुड़ पे ले आवूं? मैंने जो कही। पानी दे दो मोय तनक सो। इमें पानी ज्यादा नहीं है, तनक कम कर देती। दे, हमें का पता का तू अच्छे नहीं भरा है का। अरे हमारे कहवे को मतलब जो है कि इत्तो सो पानी दो पीवे के लाने। अब पी ले। सोचा भरने की दी है। रन दो, तुम्हारे हाथ से पीने नहीं है मोय। खुद उठा के पी ले। अब किते से फिर के आ रहे हैं, तुम जो तो बता दो। अरे कै दाओ बता, भैंसन में से आए हैं। उते भैंसन में तुम का करत रहे सो? और कछु काम नहीं है? चंगा अट्ठा खेलत है वो, का कहत है? भैंसन के संगे? ओ भैंसन के संगे। तो मस्करी के अलावा कछु आउत नहीं कहा। हाओ, हाँ। इके सिवा मोय कौन आउत है? अब किते जा रहे? घरे तो 1 मिनट नहीं बैठ सकत कि 1 मिनट बैठ जावे। करंट छूटत हमसे दूर दूर भागवे हम। का कक्कू? क्या है, का है? हाँ भाई साहब। कहाँ गा? बिगड़ गए, आए थे तनक देर के लाने, चले गए। कौन रहता है? इतना ये नहीं, अभी नहीं धरने। अब मैंने दीदी से कही थी कि उठा के धर दो, मोय पे बनने नहीं है। अब भी मैं खेत से ले आई थी, भी कछु करती है नहीं है। हाँ, हो जाता है। लियो। जी हैं सो जी अपनी सुना के चले गए। आए काय को हते थे? तनक देर में भीतर जात, कोनो न कोनो फेंटा पक आउत है। का कटाई में पानी नहीं डाल रहा का? हैं? ठीक है, फल लगो बड़ो का है? अरे यहाँ हटाड़ जाती तो। वो भौजाई करती, वो काम काय नहीं कर रही बस बिल्कुल। को? हल्की बहू। काय तो को क्यों नहीं कर रही? अब तो कस के बिल्कुल नहीं कर रही, यानी ऐसे पाई पाई है। हमसे तो कही कि हम लगे सब ऐसे काय भी। हैं? बुलाइए। ये? वो बुलाओ, भौजी हम बुला। का भौजी? आइयो तुम दो जने ते आइयो। भाई, अगर घर में काम है तो मिल जाए, कहो चाहिए कि नहीं कहो चाहिए। तो हमसे तो कहत के हम तो कहबे लगे सबे से, अभी वहाँ लगी हुई है कहबे। को बैठो घर देखत, को कर रहा, को नहीं कर रहा। तो यहाँ कैसी लगी? मोय लगे उतई पहुँची थी लायक, उतई पहुँच गया तो भैंस आन लो। हाँ। को? भौजी को। हाँ, लाला। और ऊ तो कहत के काया थे, कौन है, बहू नहीं आई? अब बैठी हुई है, मोय का पतो। एक तो तैं नहीं। का होगा? हाँ, कहाँ लगे टेरवे? जी तो कहत के काम नहीं करे। को नहीं करे? को नहीं करे? लो नहीं करे तो को नहीं करे था? हाँ, मोरो काम कौन कौन दिखा सकत है कि मैं कछु काम करत हूँ? का काम कर जो बताइए तनक? मैं प्याज ले आई थी ना, उतरवावे की कही थी मैंने को, उतरवा ले तसला, तसला नहीं उतरवाओ तो इने। बस कहत हम ले आ प्याज। अब वो तो जोन धई दी उधर दो है। हाँ। अच्छा तो कहते हम ले आते। अरे तो प्याज ही है ना, आई तो घरे, चाहे जी ले आई, चाहे हम ले आए, बात तो बराबर है ना। ऐसे कैसे बराबर है? जब हम ले आए तो हम ही ले आए, कहानी बराबर है। अरे तो भाई साहब, आई तो घरे है ना, घरे के काम में हाँ, घर के काम हो जाए का नहीं, हम तो मतलब जो है तैयारी हो गई पूरी का नहीं। खड़ा था, समिति खड़ा था। पूरी सुबह से झाड़ा बटोई मैं का, ए ढोआ बछुएन की मैं का, दिन भर पई रहा तो का कहे थे, अपना कोठा पे झाड़ ले जो ना पई रहा तो बस। मैंने नहीं झाड़ुआ, मैंने कछु नहीं करुआ। अबे दोपहर में पानी की नहीं पवाओ तो छिंजन हो। ठीक, तो कितनो पानी ओते नहीं बनी थी, हाँ, मैं नहीं छिंजा। तो कहाँ से ते पिवाते ने? काल गए थे, मतलब हमें आज की ध्यान नहीं हती। आज की ध्यान ना हती, कोनो करने ना कछु काम, हमें कर रहा काम, हमें खुद नहीं करने, दौड़ा चाहे ऐसे ही थे। अरे मैं कस के एक ब्याह और एक और सुख में कर ले, ले। मैं ही क्या करूँ, इसे क्या नहीं कहा तुम जो बताओ। कहेगा बेटा ते काम। का नहीं कहे काम तो। करा तो हमें मुँह पे जित्तो बना थे। ठीक है, जित्तो बना उत्तो कहे थे। हाँ, तो मैं चढ़ा लो मूड़ पे, जित्तो बन में यहाँ तो मेरे को बाल बच्चो है ना। अरे तो मैं तत्ता ही कहा है, जित्तो बना उत्तो कर रही है। हाँ, ये हवा मवा चला जाता, पानी फेंक उड़ो जे। बांध के ध्यान दे तो बक्सा। जा मैं भीतर, सुनाओ और पहले बाहर की हवा लग पे तुम्हारी बहू हाँ। अरे तो हम तो कही है। बहुत अच्छी कही। ठीक है, अब कौन कहूँ, दो जना मिल के कहते रहेंगे। सो मिल के हम तो एन कहे तो इनसे कह दे जो हमारे संगे काम करे, नहीं तो अगर जाना कहे तो हम भी ना कहें। तो संगे संगे कहो तो आएंगे। अब इनको तो कछु नहीं है, जे तो अब काय पूरो कर ली थी है। अब हम पे जब तो बनत, हम करत तो रहा दे ना, हमारा काम दिखाते ही नहीं है बिल्कुल, और तुम्हें नहीं दिखा रहा। देखेंगे, काम देखेंगे इनको। सो करे जब तो देखे ना, खेत पे जाने के प्याज इतनी खुदी थी तो प्याज तो उठा ले आवे। सो ना प्याज उठावे जाने, ना घर को करने, ना रोटी पानी करने, कछु नहीं करने। अच्छा, रोटी पानी हम नहीं करत, नहीं? हम कछु नहीं करत। चाय लेके खुद अपनी पास के बस। देखो पहले जी कैसी बोल रही हैं, हम बोलने लगे ऐसे तो फिर बड़े हो ना बढ़े। हाँ। बड़े, बड़े नहीं, ऐसा नहीं बोल रहे। नहीं, नहीं, बढ़ाओ नहीं बिल्कुल, काम करने, ठीक है। दो जने मिलके कर जाएगा काम, ठीक है। दो चार दिना की बात है, फिर तो हमने उन्हें लगा दा, साय यहाँ लगा दा, तो हमने अपने फोन से हुआ हो जाए। हाँ, हमारी मालकिन बुला लो सब जना ना। इनकी जैसे नया कौन ही, हमें खा लो, हमारे भज्जा खा लो। ऊ लगा, ते लगा दी कस्सा तो आज। अब आज भी तो मदद का हमारी बात काय नहीं कहेंगे, हमें खा लो, साय खा लो। अब घर में ब्याह है तो ब्याह में तो सबको करत होत काम, के नहीं करत होत है? सबको में तुम भी आउती, तुम क्या नहीं करती? खुद करत है। तो पहले तुमन लड़ ले ब्याह, बाद में करत है। अब ऐसा कर ले, का तुमन को मुहूर्त हो लाए को आज? मो नहीं है मुहूर्त ना मैं लाया था, मो को सींग है अकेले के मैं ही लड़ाऊं। कौन हमें शौक है लड़वे की? का शौक है उमें है, इसे शौक, जब तो कहते नहीं है। देखो दीदी, तुम बोलो ना, ठीक है, हम कछु नहीं बोल रहे, ठीक है, मतलब जो नहीं है, एक आध दो चार काम ज्यादा कर दी थी सुबह सोई में, तुम कहाँ लगते हो, तुम बड़ी हो तो तुम ज्यादा काम ना करो। शांत रह, मिल के काम करेंगे, कोई है ना कहा। तो ज्ञान नहीं है, का करने, का नहीं करने। हम ये बता, बता, कौन है का, का? चाय भी भाई को है कि कितनी रोटी चलने, कितनी नहीं चलनी है। अरे ढंग से बोलेंगे, आई तो ही खुद आदतें खराब हैं, चका चका लग जाता है। वो ये आदतें खराब। जानी के का? खा लो, कहूँ चल लो, जो यही तो आ रहा। काम का हमने आओ, ठीक है बेटा, का ये काम, ठीक है? हाँ। आओ, जाओ तो। हाँ, काऊ खा जे, का है, याद गई। को? ए, या तो ही भौजाई को। हम लोग नहीं है तुम। चखला के समूह में को जाना तो चलते हैं। जिज्जी, ओ जिज्जी, बाएं तो कड़त ना। हाँ, हाँ, भज्जा आ गए। हाओ, राम राम पहुँचे। राम राम। सही लिया, बैठो, पानी आनी दे रहा है। हाओ, हाओ। अच्छे से आ भज्जा? हाओ, खूब अच्छे से। वही तो घाम आम होन लगो या नहीं? होना लगो। तो जीजाजू कहाँ गए? इतना ही हुइया सो कहूँ न काया होते तना के। अरे का बताइए, घर को काम लगो रात बिलात। और सब ठीक है, घर बाई हैं? हाओ। हाओ दीदी, आ गए। राम राम पहुँच जाए। हाँ, हाँ, बस। लो, बैठो। घर सब जने ठीक है? हाँ, खूब सब जने बढ़िया है। बाई ठीक है? हाँ, सब जने सही हैं। चलो, बढ़िया है। और दद्दा? सब जने ठीक हैं। ओ, हमने सुनी थी काकी बीमार है, ठीक है अब? अब तो ठीक है, इलाज हो गओ। हम कहे, हाँ? भाई, ये बस उसी लगा गई थी, को ब्याह हो रहा तो हुआ ब्याह? अब कहाँ हुआ है, साल खान में भग गई थी। हैं? और? मोए लगो के बतावा, हुज्जे को ब्याह होने हुज्जे। अरे, यहाँ ब्याह तो को मई हो गओ। का करने अपन, हाँ? हाँ, का करने मार? बाहर में जाए। मैं तो कहते हैं, आवा, मुझे बहुत अच्छा लगो अब सही में। बता, अब दिन भर काम ही काम, काम ही काम, रात को कुछ काम लो नहीं है। अब का कहता, ब्याह को काम, काम तो रहता ही है घर है। तो क्या हो, हम ही तो करने आउत है। अरे इतना बड़ी दीदी पे करो आगा मिल के, हैं? भी नहीं करती हैं, उनसे तो और बिल्कुल तुम्हें पता है, एक जगह बैठ जाने से उठवे में ना 2 घंटा लगने। अब का बताऊं, अब तुम उनके घर को काम है, सो मैं का कह दूं मैं। अरे, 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 जा दोपहरी हुआ ही बे, अबेल हुआ या पाओ जिज्जी के घरे देखत तो जाओ। ओ जिज्जी, जिज्जी। ए, भज्जा आ गए? हाँ, आ गए। एक तो घाम बहुत तेज हतो जिज्जी, सो टाइम लग गए, गैल में मोटरसाइकिल हती सो वा खराब हो गई। कछु ढड़काई हमने, कछु चले आए। तो बैठ तो जा तो भज्जा। बहुत दोपहरी में तो चक्कर आऊ लगे तना। पानी आनी होए कछु तो दे दो। पानी तो मैं ले आऊं जाके भज्जा, ऐसी घाम में काहे भगाता, शाम की टाइम आ जाते ना के। अबे जीजाजू गुस्सा होते कहते बहू है सो बा कछु कहत नहीं है। और मैं अकेलो मर हो जात कहत के सो मैंने फोन करो सो आया आ जाओ सो अबे चलो आओ नहीं तो मुँह कहाँ आओ नहीं तो। अरे जीजाजी की ना कहा तुम बैठो, पेप्सी ले आओ फ्रिज में पेप्सी धई। आओ तले। हाँ, माँ तो ठंडे आ जावे। ले भज्जा पेप्सी धई, कित्तो घाम है राम धी। हाँ, एक तो ऐसी घाम में भगाता है, बता तो। अब का कह ना आउते सो के भी यहाँ हो जातो के भैया आओ नहीं है। हाँ। सोफे में चलो आओ जैसे बनू मुँह पे। अब पी ले। देखो तो, मोरे भाई यहाँ से पानी दाओ तो हैं और अपने भाई यहाँ तुमने पेप्सी दे दी। अब जी तो तुम करन लगती हो दो भाती। अरे तो घाम में भगाता है भज्जा। तो मोरे भज्जा का छायने में भगाता, कंगवा भज जा, सो मैं उहाँ पिवा देती, कंगवा भज जा, धरी गया थी, मैंने की इकट्ठी पिवा दे हो। कहाँ है दीपेश? अब का होत है, जब पहले तो मैं ना पानी पिवाती थी, हैं? अब जो तो मैं सीधी सीधी कह दूं कि हमें पिवाने नहीं है दीदी। ऐसो घाम में से यहाँ से मैंने की गरम गरम पानी पिवा देते, ऐसो नहीं कछु। तुम रन दो दीदी, तुम का होगा? का होगा? देख लो तुम अपनी भौजाई के गुण। का होगा? मोए का बस जो का मैंने पेप्सी दे दी भज जा, हाँ सो। अब देखियो, मोरे भज जाए थे, सो इनने पता है पानी बस पिवा, पूछी तक नहीं है कोल्ड ड्रिंक के लाने, पेप्सी के लाने। और देखो खुद को भज जाए, सो पानी आनी कछु नहीं, सीधी पेप्सी आ गई थी। अच्छा, बुला दे अपने भैया को, हम क्वार्टर पिया, पेप्सी तो पेप्सी। का कही तुमने? हाँ, पिवा दो, पिवा दो। पियत है सो पिवा है। हमार भज्जा नहीं पियत, हमार भज्जा तो जाई पेप्सी पियत, तो पेप्सी पिवाने क्वार्टर वार्टर नहीं सिखावा। पेप्सी में मिला के पिए तुम्हारा भैया, हमारा कछु नहीं पिया था। तुम ज्यादा होशियार नहीं बनो, ठीक है? तुम वो नहीं सुन रहे कि जो मैंने कही है, तुम अपनी अपनी लगे बिल्कुल। जो भज्जा तो ना कर, जो बता मोए भज्जा से बोली है, मैं तो तोए भज्जा पानी नहीं देते ना, का बोली लो नहीं ये दो शब्द। कहाँ से भूल जाती? आके ये सब चीजें देख लिया, मैं कहाँ भूल जाती? चल, बनाओ, नहीं तो बनाओ, एक काम करो, जितनी बची हो जब बता, हम पिए ले, सबकी खत्म भई जाए। अरे तो तुम्हारा लान, इनके लान, यहाँ लो पी लो जितना जा पेप्सी। काहे? अपना ठंडी। अपना समा दिखात, अब तुम कौन? अबे तो भज्जा पी भी नहीं है, तुम पी लो तना। अरे ब्याह हो जान दो रे, फिर कहता यो जो सब है। का होगा, हमें जब देखो जब न्याव नहीं सुना पाए तुमन की। तुम्हारी बहू वाला है। कत के भाई। हाँ, मुँह तो सींग लगे लाए देखो। कत के ई को भई आओ सो पेप्सी पिया, ई को भई आओ सो पेप्सी नहीं पियाई। जा तो बची सो जा पिवा दे, की हाँ पीने ले, हमको पी जाता है। ले। अब हम झूठी काहे पिवा दे, मैं तो मैं पी लो। झूठी है तो घुस नहीं गई हूँ मैं। मोए भज्जा से दो शब्द नहीं बोला, इन्हें फूटे मुँह के बोल रहा होवे। जब आए थे तब लिया दी, दो ही गिलास में धर देती, फिर हमारे भज्जा बुला लेती। सेंगे मुँह बोल लो, सेंगे मुँह बोल लो, फूटे मुँह ना बोलो। सेंगे मुँह बोल लो, बिल्कुल जे हम तो बोले ही गए थे तो भज्जा से, नहीं तो भज्जा से ठाड़ो तने बोली लो नहीं एक शब्द। तुम्हारे भज्जा कौन से हमसे बोला ही गए? बोल ले भैया, ते बोल ले कछु। अरे देखो हल्की दीदी, लड़ने नहीं आउता, जैसे बने सो समा। अरे भज्जा तो कौन हमारे सींग लड़ी लड़वे को, हम कौन लड़ा रहे हैं? हम तो आ रहे, बात की बात बता रहे हैं। रिश्तेदार के सामने ड्रामा का बताओ? हल्के जीजा उन्हें फोन करो तो बोले बहुत मची नहीं आओ, ना काम दे, न कर रहा, हमें ना लगाओ, फोन कर नहीं लगाओ, हमें ना लगाओ तू। फिर मैं भैया, जीजा जी बड़ी दोपहरी में भगत आओ मैं, नहीं तो सही जगह काम कर, नहीं तो मुँह कहाँ आऊँ, नहीं तो मैं तो अपने छिंगा चरा रहा हूँ। फालतू है। हाँ तो है ही फालतू, कौन है पता लो नहीं है, स्वाद आओ जब भी दया आओ सो। देखो दीदी, तुम बोलो ना, ठीक है? अरे यार, मैं नहीं बोला था। समझ में नहीं, जे डब्बा का मठा लेवे जा, का को ले आओ? जो भज्जा ले आ मठा के लाने के, मैं ब्याह में मठा नहीं चाने, रात की लाने से, उकी लाने ले आ भज्जा घाय से। अच्छा। हाओ। क्या वो सब पाँव पखावे ले आओ? पाँव पखावे तो अलग से आए। कछु बनो सो मैं लेत आओ। हाओ। अरे कितना सारा डब्बा ही में मठा के लाने, देखो तो ना। साफ है पूरा। शक्कर चाव बेचे, काहे से प्लास्टिक के डब्बा लेके आ गए? अरे शक्कर चाव नहीं, नवा लेके आए मान गए लो से। हाओ। जो कौन सी बाल्टी? ले आए। जो देखे इनको भज्जा, इनको सारो को ले आओ जो बाल्टी। हाँ, सो हमार भज्जा सब्जी धरवे के लाने ले आओ, ठीक ना? तो हमार भज्जा मठा धरवे के लाने ले आओ, ठीक है ना? अब फोड़ दो तो मुँह का। हमें तो फोड़ दइयो। अपने भज्जा को टोटा। ले जा मार। कहाँ से लाते मारने आओ? थोड़ा, थोड़ा, तुम लड़ ले पहला, ठीक है? अगर फूट जैसे हम बताओ, तो फूट कैसे? हमें खुद फेंकने हो, हमारी क्या फेंकी? अरे, कछु। पचास के ते ठाड़ो। पेप्सी ठंडी है। अरे! अरे, फूट जा। ना, ना। देखो, फूट भाग कैसे? हम खुद ही फूट आई, फूट आई। ए, हट, हट। हमने दा था, पर चल भीतर, चल। लड़े हो तो जाए। चल ते भीतर, चल, चल। भाई हाँ, काऊ छाती पे। नाटक कह दो, ऐसे कह दो। अच्छा लगा जो रिश्तेदारन के सामने तमाशा। जा, वो भज्जा के सामने का, जई सुनाओ जे है भज्जा। तुम्हें अच्छा लग रहा सो? भीतर, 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 चलो भीतर। कब है बुलाओ तुम्हें यार? चल भज्जा अपन, चलो। आजा, हम रोटी बना दे रहे हैं। चलो। वो तो कछु रामलीला इनकी समझ में नहीं आओ, जब देखो जब नहीं आओ, जब देखो जब नहीं आओ। मैं कहते एक दांत ना बहन को ब्याह है हो जावे, हमें इनको काहे जमुआ करने, अलग अलग कहें दे सो फिर रहे हैं, फिर कैसे नहीं काम करे। भाई साइमन ये ना उन्हें रिश्तेदार दिखाए ना कछु, प्यांगे हो ही ले बे प्यांगे।